सारी रात सुभान जागी जिन याद कयो उन जे अब्दुल लतीफ़ चए मिटीअ लधो मान कोड़े कन सलाम अचो आगंद उन जे। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, प्रोग्राम अॼु जी ॻाल्हि में मां आहियां सबीन मेमण। नाज़रीन, सिंध धरती मोहब्बत अमुन ऐं मज़हबी रवादारीअ तौरु सुञाती वेंदड़ दुनिया में पंहिंजी हिकु अलॻि सुञाणप रखे थी। सिंध जा रहवासी अदम तशद्दुद ऐं सिंध में रहंदड़ मुख़्तलिफ़ मज़हबनि जे लोकनि जो पाण में मेठ ऐं मोहब्बत वारो रिश्तो रहियो आहे। सिंध धरती कॾहिं बि मज़हबी फ़िरक़ेवारीअ जी बू ऐं मज़हबी टकराउ हेठि न रही आहे। सिंध सादिक़नि जी धरती जिते अलाह जा औलिया बुज़ुर्ग पंहिंजे फ़लसफ़े फ़िक्र ऐं शाइरीअ ज़रिए जिन मोहब्बत जो अमुन जो दर्स ॾिनो आहे। नाज़रीन, सिंध धरती जिते सेवाणी सरकार हज़रत लाल शहबाज़ कलंदर भिट जे भिटाई भिट जे घोट हज़रत शाह लतीफ़ भिटाई ऐं दराज़ां जे देस जे सचल सरमस्त जी धरतीअ ते कुझु ॾींहंनि खां फ़िरक़ेवारियत कुझु ॾींहंनि खां दहशतगर्द कार्रवायूं जारी आहिनि, जंहिंमें कुझु ॾींहं अॻु 20 फ़रवरी ते जिते कुझु ॾींहं अॻु 20 फ़रवरी ते साईं हुसैन शाह कंबर वारे जी गाॾी ते पिणु बम हमिलो कयो वियो, जंहिंमें साईं हुसैन शाह कंबर वारे जो पोटो सैयद शफ़ीक़ हुसैन शाह शहीद थी वियो हो ऐं साईं हुसैन शाह कंबर वारे समेत 8 ॼणा ज़ख़्मी पिणु थी पिया हुआ। साईं हुसैन शाह जेको बाद तरफ़ वञी रहियो हो सीरत नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे जलसे में शिरकत करण लाइ, त जेको बाद भरिसां आबाद थाणे जी हद में रोड ते रखियल बम धमाके सां फाटी पियो। उन खां अलावा कल्ह ताज़ो ई शिकारपुर भरिसां मशहूरु दरगाह ग़ुलाम शाह वेझो पिणु धमाको थियो आहे, जंहिंमें दरगाह जे 2 ॼणा शहीद थी विया आहिनि। दरगाह जे गादी नशीन सैयद हाजन शाह समेत 26 माण्हू जेके आहिनि से ज़ख़्मी थी पिया, जिन मां 6 ॼणनि जी हालत नाज़ुक ॿुधाई वञे पई। नाज़रीन, दहशतगर्दनि जूं कार्रवायूं जेके मुख़्तलिफ़ सिंध में दरगाहनि ऐं दरगाह जे गादी नशीननि ऐं दरगाह जे सजादा नशीननि ते बम हमला थी रहिया आहिनि, इहे हिकु जेको आहे सो सिंध में अमुन अमान जे हवाले सां ॻणतीअ जी हिकु नई लहर आहे। अॼु जो प्रोग्राम असां सिंध में दरगाहुनि ते थींदड़ बम हमलनि इन जे सबबनि ऐं इनखे कीअं रोकजे ते करे रहिया आहियूं। नाज़रीन, हिन वक़्तु असां सां लाइन ते मौजूदु आहे शिकारपुर जो रिपोर्टर हाकिम संजराणी। शिकारपुर धमाके जे हवाले सां वधीक तफ़सील उन खां वठंदासीं। हेलो जी, हेलो, अस्सलाम वालेकुम। वालेकुम। हाकिम, कल्ह जेको शिकारपुर में धमाको थियो, छा चवंदा, छा सूरत हाल आहे? सभिन उत्तर सिंध जी मशहूर दरगाह आहे दरगाह ग़ुलाम शाह गादी, जंहिंजे गादी नशीन सैयद हाजन शाह बुखारी समेत जेको आहे सो धमाके में 24 माण्हू ज़ख़्मी थिया, 3 ॼणा हुन में शहीद थी चुका, जिन मां 2 जी त सुञाणप थी वई, पर हिन हिकु ॼणे जी हिन वक़्तु ताईं सुञाणप थी कान थी सघी आहे, जंहिंजो लाश अञा ताईं पियल आहे। वाक़े खां पोइ इहा ख़बर जीअं ई शहर में बाहि जीअं पखिड़िजी वई, सॼे शहर में अफ़रा तफ़री पैदा थी वई, सॼो शहर ॾुख ऐं सूज़ वारे अलम में अची वियो। चो तरफ़ आऊं दाऊं हुयूं ऐं सभई माण्हू जेको आहे सो मुरीद तोड़े शहरी अस्पताल पहुची विया। उन खां पोइ सॼी अस्पताल में क़यामत सुगरा जो मंज़र हुयो। हालत एतिरी ख़ौफ़नाक हुई जो हज़ार माण्हू कंट्रोल खां ॿाहिरि थी विया। जंहिं बाद डॉक्टरनि इहो चई करे माण्हुनि खे थधो करण जी कोशिशि कई त हाजन शाह बुखारी बिल्कुलु ठीकु आहे ऐं उनखे लाड़काणे मुंतकिल कयो पियो वञे, जंहिंखां पोइ कुझु माण्हू त उते मुंतशिर थिया। बाद में साईं हाजन शाह खे हिकिड़े ॿिए गेट खां सिविल अस्पताल जे अंदरि आंदो वियो, जिते हुनखे तिबी इमदाद ॾिनी वई ऐं राति हुनखे कराची मुंतकिल कयो। अच्छा हाकिम, इन हवाले सां बम धमाके खां पोइ छा उते कंहिं मशकूक माण्हू खे ॾिठो वियो बम रखंदे, या अहिड़े कंहिं माण्हू जी गिरफ़्तारी जा के इतला आहिनि? पुलिस पारां कहिड़ी कार्रवाई कई वई आहे? पुलिस जो छा चवणु आहे? सभिनि माण्हुनि जो उते इन्ही शाहिदीन जो चवणु आहे त हिकिड़ो शख़्स कारे रंग जो थेलो खणी जिथे हाजन शाह जी खट पियल हुई, उन खट खां 3-4 फुटनि जे फ़ासिले ते रखी करे हू हाजन शाह सां मिलियो। मिलण खां पोइ मोबाइल खीसे मां कढी करे ॻाल्हाइण जे बहाने सां हू ॿाहिरि निकितो, जंहिंजे तक़रीबन 10 मिंटनि खां पोइ ज़ोरदार धमाको थियो। जंहिं धमाके खां पोइ 3 ॼणा थॾे ते असल जो शिकार थी विया, शहीद थी विया। सॼे उन पंडाल में उते जेको आहे सो अंगण ते जिथे वेठल हुआ भाॼ पइजी वई, माण्हुनि में अफ़रा तफ़री पइजी वई ऐं वॾो ख़ौफ़नाक माहौल पैदा थी वियो हुते।
जी। अच्छा हाकिम, उते जा जेके लोकल माण्हू आहिनि शिकारपुर शहर जा, जेके आम माण्हू आहिनि जेके उतां तालुक रखनि था, उन्हनि जो छा चवणु आहे? न जेको बम धमाको थियो आहे, सिंध जी कॾहिं बि रिवायत न रही आहे त सिंध जी दरगाहुनि ते इन तरह जा हमला थींदा हुजनि। आम माण्हू जेके आहिनि उते जा लोकल माण्हू आहिनि, उन्हनि जी जज़्बाती कैफ़ियत कीअं पिया ॾिसो तव्हां? सभिनि आम माण्हू इहो सोचण ते मजबूर आहिनि त सिंध जूं दरगाहूं अमन जो पैगाम ॾियनि थियूं पियूं, दरगाहनि तां अमन ऐं शांती जो पैगाम ॾिनो थो वञे। उते अहिड़े क़िस्म जो माहौल हिकु सोचियल सम्झल साज़िश तहत जेको आहे सो सिंध जे दरगाहुनि ते अहिड़े क़िस्म जा माहौल पैदा करे इंतिशार पैदा करण जी कोशिशि कई पई वञे। सिंध जे हिननि पीरनि फ़क़ीरनि ते हू सम्झनि था त हिते सवें माण्हू अचनि था, उतां सुकून वठी था वञनि, उते हुननि खे लुत्फ़ मिले थो। उते अहिड़े क़िस्म जी अफ़रा तफ़री हथरादू साज़िश तहत जेको आहे सो पैदा इंतिशार फैलाइण जी कोशिशि कई पई वञे। जी हाकिम, जांच जो अमल जांच जे अमल में केतिरी अॻु भराई थी सघी आहे? सभिनि असां कोशिशि कई आहे SSP शिकारपुर सां, पर हुन सां हर दफ़े राब्तो घटि ई थी सघे थो पियो। बाक़ी ज़रियनि वटां जेका ॼाण मिली आहे त पुलिस हिन महिल ताईं कंहिं बि क़िस्म जी का अॻु भराई कान कई आहे। ऐं सोचण जहिड़ी ॻाल्हि इहा आहे त SSP शिकारपुर वाक़े वारी हंधि ते 12 कलाकनि खां पोइ ख़ुदि पुॻो आहे। तव्हां हिन ॻाल्हि मां अंदाज़ो लॻाए सघो था त जॾहिं ज़िले जो सरबराह हुते 12 कलाकनि खां पोइ पहुचे त बाक़ी सूरतहाल छा हूंदी, बाक़ी जेको आहे सो कहिड़े क़िस्म जी तफ़्तीश थी हूंदी, कहिड़े क़िस्म जी जांच थी हूंदी। छाकाणि त हीउ जेको इलाइक़ो आहे जिथे इहो एॾो सारो सान्यो थियो आहे, वाक़ियो थियो आहे, उहो शहर खां रुगो 15 मिंटनि जे फ़ासिले ते 5 किलोमीटरनि जे फ़ासिले ते बहिराड़ी जे अंदरि बहिराड़ी जो इलाइक़ो आहे। ऐं बाड़ी हिकिड़ो तारीख़ी ऐं पुराणो ॻोठु आहे जेको शहर खां 10-15 मिंटनि जे फ़ासिले ते आहे। हाणे उते जॾहिं इहो धमाको थियो उतां उहो बाआसानी जेको बमबार हुयो या जेको दहशतगर्द हुयो उहो कहिड़े तरीक़े सां निकिरी आयो चो तरफ़। अच्छा उते जेको आहे सो सिंध वाह आहे, जिते वाह जे कप ते चौकी क़ाइमु थियल आहे, उन ॻोठ जे अंदरि पुलिस मौजूदु आहे, पर उनजे बावजूद बि उहो दहशतगर्द कंहिंजे हथ न अची सघियो आहे। न वरी हिन वक़्त ताईं उहो किलियो मिली सघियो आहे, या जेकॾहिं मिलियो आहे त पुलिस ॿुधाइण लाइ तयारु न आहे। पर इहा सॼी सूरतहाल आहे उतां जी इंतिज़ामिया जी। जी सभिनी महिरबानी हाकिम। नाज़रीन, जीअं त तव्हां ॿुधो त वाक़े वारे हंधि असांजी पुलिस जी लापरवाही चइजे, बेहिसी चइजे त बम धमाको थियो आहे, एतिरा ॼणा माण्हू जेके आहिनि से शहीद थिया आहिनि, ज़ख़्मी थिया आहिनि, जेके वाक़े वारे हंधि तड़पंदा हुजनि। ज़रूरत त इहा इन ॻाल्हि जी हुई त फौरी तौर ते जेको आहे सो सिक्योरिटी वधाए, नाकाबंदी करे उन माण्हू खे, मशकूक माण्हू खे जंहिं उते थेलो रखियो, बम रखियो ऐं एतिरनि माण्हुनि जूं जानियूं ज़ाया थियूं, एतिरा माण्हू ज़ख़्मी थिया, उनखे गिरफ़्तार करण जी कोशिशि कई वञे हा। ऐं वाक़े वारे हंधि पुलिस जो को ज़िम्मेदार या इलाइक़े जो सरबराह लाॻापियल अमलदार फौरी तौर ते पहुचे हा, पर ईअं न थियो। जॾहिं त SSP शिकारपुर वाक़े वारे हंधि 12 कलाक देरि सां पहुतो। जंहिं इलाइक़े में पुलिस जी असां वटि जेका सूरत हाल आहे जेका ईअं हुजे त उते कहिड़ा दहशतगर्द पकड़बा या अहिड़ियूं कार्रवायूं कीअं रुकिजी सघंदियूं, इन जो अंदाज़ो तव्हां पाण लॻाए सघो था। नाज़रीन, वक़्तु थियो आहे ब्रेक जो, ॻाल्हायूं था ब्रेक खां पोइ। वेलकम बैक नाज़रीन। हिन वक़्तु असां सां कल्ह जेको शिकारपुर में बम धमाको थियो आहे इन हवाले सां असां सां SSP शिकारपुर परवेज़ चांडियो लाइन ते मौजूदु आहे। हेलो, अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। परवेज़ साहब, कल्ह जेको शिकारपुर में ही बम धमाको थियो आहे, दहशतगर्दी जी एॾी वॾी कार्रवाई थी आहे, छा चवंदो तव्हां हिन ते? ॾाढो अफ़सोसनाक वाक़ियो आहे ऐं इहे वाक़िया न थियणु खपनि कंहिं बि सूरत में। इन जी प्रिवेंशन जे लाइ असां ॾींहुं राति कोशिशि लॻा पिया आहियूं, पर हाणे इहो सेल्डम जेको थियो आहे तो इन में असां इंशाल्लाह डिटेक्शन जेका इन्वेस्टिगेशन प्रॉपर प्रोफेशनल वे में असां कयूं पिया ऐं इंशाल्लाह कंहिं न कंहिं मंतकी अंजाम ताईं लॉजिकल एंड ते पहुचंदासीं असां। SSP साहब, हिन वक़्त ताईं जेका इन्वेस्टिगेशन तव्हां कई आहे उन मां को नतीजो निकितो आहे, का ॻाल्हि साम्हूं आई आहे त कहिड़ो माण्हू हो, छो इहो धमाको थियो? अच्छा, ॿ टे हिसा, हिकु त छो थियो उहो इहा एकेडमिक बहस आहे हिकिड़ी। त असां सभिनी खे ख़बर बि आहे त हिन वक़्तु मुल्क में जेके हालात हलनि पिया
ऐं स्पेशली जीअं जीअं मुल्क इलेक्शन जी करीब थींदो थो वञे ऐं उन खां पोइ बलूचिस्तान जो जेको मथां सॼो तव्हां ॾिसो पिया जेको हुते एटमॉस्फेयर लॻो पियो आहे ऐं इंटरनेशनल सिनेरियो बि आहे। इन सभिनी शयुनि मां असां कुझु न कुझु त माना गुज मां असां ॻाल्हि सम्झी सघूं था। इहो थियण जो वाक़ई थियो कीअं आहे, उन में मटीरियल जेको इस्तेमालु कयो वियो आहे उहो रशियन ऐं इंडियन मेड मटीरियल आहे जेको हुन में इस्तेमालु कयो वियो आहे, RDX ऐं TNT जेको मटीरियल आहे। इन खां अलावा हिन में जेको टाइमर बॉम्ब हुयो बेसिकली इहो उहो टाइमर बि असां जॾहिं कंप्लीट हिन जो क्राइम सीन जी असां जेका छानबीन कई आहे उन मां असांखे टाइमर बॉम्ब जा हिसा बि मिलिया जेको हिन में टाइमर लॻल हुयो। ऐं इन खां अलावा जेको आहे हिन में पोटेशियम जेको आहे हिकिड़ो तव्हां हिकिड़ी ॻाल्हि नोट कई हूंदी जेको जैकबाबाद में बम धमाको थियो साईं सैयद गुलाम हुसैन शाह साहब जे काफ़िले ते, तो उन में जेको टारगेट मतिलबु उनखे ॾिठो वियो हिन में थोरो डिफरेंस इहो हुयो, बाक़ी मटीरियल सेम हुयो, सिर्फ़ु हिन में पोटेशियम एड कयो वियो जंहिंमें बाहि लॻी वेंदी आहे। केमिकल हिकिड़ो अहिड़ो पोटेशियम केमिकल आहे जंहिंमें बम फाटंदो बाहि लॻी वेंदी आहे सॼे इलाइक़े खे। त हिन में साईं हादर शाह वारे केस में पूरे अंदरि जेका जिते वेठा हुया साईं जन ऐं जिते मुरीद उनजा वेठा हुया उते पूरे इलाइक़े खे बाहि लॻी वई। ऐं असां ज़ख़्मी मां बि इहो ॾिठोसीं त तक़रीबन जेके ज़ख़्मी हुया उहे बर्न हुया, उहे माना सड़ियल हुया बजाए उहे ढकियल हुजनि। तो इहो हिननि थोरो चेंजिंग हिन में आंदी आहे। अच्छा परवेज़ साहब, हिन वक़्त ताईं तव्हां इन हवाले सां के गिरफ़्तारियूं कयूं आहिनि? जी हाणे ही अठ केस हूंदा आहिनि, हिन में हिकिड़ो माण्हू आहे उनजो खाको बि असां ठारायूं पिया जेके इन शायद आहिनि उनजी मदद सां, जंहिंमें ॾाढ़ी हुनखे आहे तक़रीबन 4-5 इंच जी ॾाढ़ी आहे ऐं वार कुड़ियल हुनजा ऐं तक़रीबन ॿुधाइनि था 25 खां 30 साल जे विच में नौजवान हुयो, फेयर कलर हुयो। अहिड़ी शयुनि जे निस्बत सां जेको आहे उहो मतिलबु असांखे आस पास में जेकॾहिं लोकल हुजे हा त माण्हू सुञाणे वठंदा, लोकल न हुयो, हुयो ॿाहिरि जो माण्हू। अच्छा परवेज़ साहब, इहे बि इतला आहिनि त वाक़िए वारे हंधि अवां जेको आहे सो 12 कलाक देरि सां पहुतो? जी जंहिं वक़्त में ॾोह थियो आहे उन वक़्त में मां साईं वज़ीर आला साहिब सिंध जेके आयल हुया मुंहिंजे दर ते वञनि पिया साईं कमर अली शाह साहिब जी दरगाह ते, मां उनजी ड्यूटी में आयल हुयुसि हिते। ऐं उन वक़्त में एग्ज़ैक्टली जंहिं वक़्त में इहो मसइलो थियो आहे त असां उन वक़्तु कानवाई मूव थी वई, कानवाई हले बि पई। मूंखे जीअं ख़बर पई त उन वक़्त में मां डिप्टी कमिश्नर जेको हुयो पोइ हिते हुयो शिकारपुर में, मां हुन सां राब्तो करे वरितो ऐं हुनखे चयनि त तव्हां क्राइम सीन ते पहुचो ऐं गॾु वरी एड में जेको आहे मुंहिंजी सॼी पुलिस जंहिंमें DSP सिटी, DSP खानपुर ऐं DSP मदे जी उहे मां मोकिले छॾिया हुते। वारो जेको इहा ॻाल्हि आहे इहा सही न आहे, उहो डेफिनेटली ड्यूटी करणी आहे, CM साहब सां गॾु हुयासीं। परवेज़ साहब, तव्हां चयो त हाणे इलेक्शन वेझो आहिनि, सॼी सिंध में दहशतगर्दी जो न तरह जूं कार्रवाई थी रहियूं आहिनि, पर सिंध में इहा रिवायत कॾहिं बि न रही आहे त सिंध जे सूफ़िन ओलियान जी दरगाहुनि ते इन तरह जा हमला थींदा हुजनि। तव्हां ॻाल्हि कई त हाणे इहे हमला जेके आहिनि सिंध तरफ़ बि थी रहिया आहिनि, त ज़रूरत इन ॻाल्हि जी आहे त अहिड़ी पुलिस पारां हिकमत अमली जोड़ी वञे त जीअं आईंदा इन्हनि थींदड़ हमलनि खे रोके सघिजे, अॻुवाट अहिड़ा जेके आहिनि उपाय वरिता वञनि। इन हवाले सां अवां कहिड़ी हिकमत अमली जोड़ी आहे? अॼु हिकमत अमली त असां बिल्कुलु जोड़े रहिया आहियूं ऐं तव्हां ॾिसो था, पर हिकिड़ी ॻाल्हि तव्हांखे ज़हन में हुजणु खपे त जॾहिं पुलिस फोर्स ठहियो हुयो या पुलिस फोर्स जेका कमु करे थी पई त हीउ जेको स्पेशलाइज़्ड क्राइम आहे जेको काउंटर टेररिज़म जंहिंखे असां चवंदा आहियूं, काउंटर टेररिज़म जी कैपेबिलिटी जेका आहे हुन में ॿिया इदारा असांजी घणी मदद में अहमियत इख़्तियार करे वेंदा आहिनि बिनिस्बत पुलिस जे। पुलिस वटि प्रिवेंशन हुनजी आहे जेका साम्हूं असांखे का शइ नज़र थी अचे या का एडवांस इंफॉर्मेशन मिले थी असांखे कंहिं इलाइक़े मां कंहिं हद मां। ही टेररिज़म जो हिन में इन्वॉल्वमेंट जेका आहे उहा मतिलबु तमामु परे परे खां माण्हू जेके इंटरनेशनल कॉन्स्पेरेसीज़ तव्हां चई सघो था उतो माण्हू जेके गवर्न कनि था, त पुलिस जी जेका कैपेसिटी आहे लोकल लेवल ते डिस्ट्रिक्ट जे हिसाब सां उन में इनखे कंप्लीटली तव्हां मतिलबु मुर्दे इल्ज़ाम न ठारायो त असां पंहिंजे लेवल ते हथल इम्कान लिमिटेड रिसोर्सिस में लिमिटेड जेके असां वटि आहिनि असांजी फाइटिंग कैपेबिलिटी जेका आहे दैट इज़ अगेंस्ट क्रिमिनल्स हू आर लोकल लाइक डेकर्स थी विया, फोरू थी विया, लोकल एंड स्पेशल लॉज में जेके क्राइम कनि था माण्हू उन थी विया। हिन लेवल ते जेको आहे उन में काफ़ी ॿिया इदारा आहिनि जेके असां सां सहकार कंदा आहिनि ऐं उहे कनि था पिया। पोइ असां उन्हनि खां बि मतिलबु राब्तनि में आहियूं असां उन्हनि सां त केस ताईं मतिलबु असांजी मदद थी सघे थी हिन जी इन्वेस्टिगेशन में। वॾी महिरबानी अवां जी।
नाज़रीन, असां सां SSP शिकारपुर परवेज़ चांडियो मौजूद हो, जंहिंजो मौक़िफ़ मां ॿुधो त पुलिस पंहिंजी रिवायती जांच करे रही आहे। हिन वक़्त ताईं केस में का बि अॻभराई न थी सघी आहे। सिर्फ़ु जेको मशकूक माण्हू हो उनजो ख़ाको तयारु कयो वियो आहे। जेकॾहिं उन वक़्तु बर वक़्तु कार्रवाई पुलिस पारां कई वञे हा ऐं मशकूक माण्हुनि खे हिरासत में वरितो वञे हा या रस्तनि जी नाकाबंदी कई वञे हा त शायदि को रिज़ल्ट हिन वक़्तु ताईं साम्हूं अची सघे पियो असां वटि। नाज़रीन, सिंध जी धरती जेका इल्मु, अदब, हुनर, मादनी वसीलनि, ज़राअत, दरियाई, समुंड, इंसानी आदर्शनि जे हवाले सां मालामाल धरती रही आहे। सिंध जूं दरगाहूं, सिंध जा औलिया, सिंध जा बुज़ुर्ग असां वटि अक़ीदत जे इज़हार तौरु माण्हू उते वेंदा आहिनि, उते पंहिंजूं बासूं बासींदा आहिनि ऐं पंहिंजे मन जी मुरादुनि जे पूरे थियण ते उते ईंदा आहिनि, ख़ुशियूं कंदा आहिनि, मिठाइयूं विरहाईंदा आहिनि। ऐं अहिड़े ई सिंध धरतीअ ते जिते जा आलिम अमुन, मोहबत ऐं मज़हबी भाईचारे जो दर्स ॾींदा हुजनि, उते इन तरह जूं जेकी दहशतगर्द कार्रवायूं आहिनि कॾहिं बि सिंध जी सुञाणप नथियूं थी सघनि। इन खे हर तरह सां रद्द कजे थो ऐं इन जी हर तरह सां मज़म्मत कजे थी। नाज़रीन, सिंध जे हवाले सां वॾनि शहरनि में इन तरह जूं दहशतगर्द कार्रवायूं त जारी आहिनि। केतिरे ई अरसे खां सिंध जे वॾनि शहरनि में फुरलुट, टारगेट किलिंग, क़त्ल गारतगिरी, चोरियूं, फुरूं, धाड़ा ऐं अमुन अमान जो मसइलो त काफ़ी सालनि खां हलंदो रहे थो, जंहिंजा केतिरा ई सबब पिणु ॿुधाया वञनि था। जंहिंजो वॾो सबबु जेको आहे सो सिंध जे वॾनि शहरनि में वधंदड़ आबादी जेका आहे, जंहिंमें आबादी में जेका वाध थी आहे ऐं उन खां अलावा धारनि जी लोध, इनखे बि हिकिड़ो सबबु कोठियो वञे थो। नाज़रीन, हिन वक़्तु असां सां लाइन ते मौजूदु आहे शाह अवेस नूरानी, सीनियर नायब सदर आहिनि JUI जा। उन्हनि सां ॻाल्हि ॿोल कंदासीं। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम रहमतुल्लाहि व बरकातहू। नूरानी साहब, क्या कहेंगे आप, कैसे देखते हैं इन हमलों को जो सिंध की दरगाहों पे हो रहे हैं? देखिए जी, ये पूरा मुल्क जो है हमारा पाकिस्तान, इस्लामी जमहूरियत पाकिस्तान दहशतगर्दी की लपेट में है। और ये बड़ी अजीब सी बात है कि इस वक्त की जो हुकूमत है वो इंतहाई कमज़ोर और नाकाम हो चुकी है। इस दहशतगर्दी के अंदर बराह रास्त जब उनको मालूम भी है कि अमेरिका मुलव्विस है, जिस तरह उसने इराक, अफगानिस्तान में अपनी मूवमेंट्स रखी हैं, और उनको ये भी मालूम है इस हुकूमत को कि कौन ये किसके इशारों पे सारे काम हो रहे हैं, कौन सी बैरून मुल्क की तंजीमें जिनको हम अपनी ज़ुबान में ये भी कहते हैं कि रॉ है, CIA है, ब्लैक वाटर है, मुसाद है, ये इनसे फसादात कराए जा रहे हैं और उसी के ज़रिए ये फ़िरक़े वाराना फसाद भी करवाया जाता है। ये सारी चीज़ें साबिक़ आमिर ज़ियाउल हक़ के दौर में पनपी गई हैं ताकि फ़िरक़े वारियत को और इंतहा पसंदी को फ़रोग़ दिया जाए। जितनी जल्दी, जितना ज़्यादा से ज़्यादा ये फैलेगी, उनके अज़ाइम और उनके मकासद पे वो कायम रहेंगे। और हमें ये भी देखना चाहिए, देखें कि इसकी सरपरस्ती कौन कर रहा है, यानी पूरी कौम इस चीज़ को इसका खमियाजा भुगत रही है। किसी इंसान की जान और माल महफूज नहीं है, किसी के घर महफूज नहीं है, किसी का कारोबार महफूज नहीं है, बेरोजगारी इंतहा पे है, पूरा मुल्क अंधेरे में डूबा हुआ है। और इंतहाई अफसोस के साथ कहना पड़ता है कि जिस शख्स ने पूरे पाकिस्तान को अंधेरों में डुबो दिया, उसको इस पाकिस्तान पीपल्स पार्टी ने वजीर आजम मुंतखब किया। आज सूरत हाल ये है कि कुछ भी डूब जाए, वो कहते हैं भाई मुल्क डूबता है डुबो दो, कोई चीज डूबती है, सूबा डूबता है सूबे को डुबो दो, बलूचिस्तान डूबता है डूबोने दो, मगर ऐवान सदर को हमेशा तहफ़्फ़ुज़ दो। नूरानी साहब, सिंध में जो दहशतगर्दी की ये कार्रवाइयाँ की जा रही हैं, जो सिंध की दरगाहों पे हो रही हैं, सूफी बुजुर्गों की दरगाहों पे हो रही हैं, ऐसा कभी सिंध में न सुना गया न देखा गया कि सिंध की दरगाहों को अगर ये गवर्नमेंट सूबे सरहद में होने वाली ये सेम दहशतगर्दी जिस तरह उस दौर में इसी दौर में हुई है जब सूफी मोहम्मद साहब का वाकया हुआ और दूसरे हजरात का वाकया हुआ, मज़ारात पे हमले हुए, मज़ारात पे बम पटे गए और मज़ारात के अंदर जो हमारे मज़ारात के जो बुजुर्ग और औलिया वहाँ मौजूद थे उनकी कब्रों के साथ बेहुरमती की गई। अगर ये उस वक्त ये हुकूमत वक्त उन चीज़ों का रोकथाम करती तो आज ये सूरत हाल नहीं भुगतनी पड़ती। अब ये किस्सा जो है घूम के पहले दादा दरबार लाहौर आया, उसके बाद ये अब्दुल्ला शाह गाजी आया जहाँ पे मौलाना शाह अहमद दुरानी मेरे वालिद का मज़ार भी है। अब ये अंदरूनी सिंध जाना शुरू हो गया है। आप खुद मुझे बताएं, मैं तो खुद परेशान हूँ। हम इस खानकाई निज़ाम का हिस्सा हैं,
میں خود اپنے اس خانوادے کا سجادہ نشین بھی ہوں. میں خود یہ اس بات پہ حیران ہوتا ہوں کہ یہ اولیاء اکرام کے جو مزارات ہیں اور ہمارے بزرگوں کے جو مزارات ہیں وہ تو ایک تو نیک لوگوں کے اور اللہ کے نیک بندے اور ولی ہیں جن کی وجہ سے آج یہ ملک بچا ہوا ہے. نورانی صاحب معاف کیجیے گا، میں آپ کی بات کو کاٹ رہی ہوں. آخری سوال کہ ان دہشت گرد حملوں کو کس طرح سے روکا جا سکتا ہے؟ کیا حکمت عملی ہونی چاہیے؟ اس پہ حکمت عملی یہ ہونی چاہیے جی کہ پوری ملک کے اندر جتنی بھی سیاسی جماعتیں ہیں ان کو ایک اتفاق رائے سے ایک ایجنڈے پہ اتفاق کرنا چاہیے اور اس چیز کے اوپر اتفاق ہونا چاہیے کہ اس بڑھتی ہوئی دہشت گردی کو ہم نے کس طرح اس کو کنٹرول کرنا ہے. جب تک اس کے اوپر ہم آہنگی اور کنسنسس نہیں ہوں گے اور حکومت اور وزارت داخلہ اور تمام ایجنسیز اس بات کے اوپر اتفاق رائے کر کے ان کو کاؤنٹر ٹیررزم ایکٹ بنانا ہوگا. جس طرح امریکہ نے ہوم لینڈ سیکیورٹی بنائی ہے اس طرح پاکستان کو نیشنل سیکیورٹی کاؤنسل ڈیفنس کے ڈپارٹمنٹ کے انڈر ہو کے بنانی چاہیے جس کے اندر تمام ایجنسیز کا مداخلت ہو اور اس میں تمام فیڈ بیکس ہوں. ایسا نہ ہو کہ اس ملک کے اندر پھر وہ سانحہ ہو جیسے ریمنڈ ڈیوس آیا جو وزیرستان کے جس کے پاس سے نقشے نکلے اور وہ پھر وہاں سے چلا گیا. اور ایسا نہ ہو کہ ہمارے پاس سندھ کے اندر وہی ٹیٹو والے لڑکے پکڑے جائیں جن کے جسموں پہ ٹیٹو بنے ہوئے تھے. ہمیں اس چیز کو کاؤنٹر کرنے کے لیے سندھ گورنمنٹ کو، وفاقی گورنمنٹ کو سب کو سنجیدگی سے سوچنا پڑے گا. یہ کسی گورنمنٹ کا ایشو یا کسی عام آدمی کا ایشو نہیں ہے. تمام عوام الناس 20 کروڑ عوام کی حفاظت کرنا، اس ملک کی حفاظت کرنا، اس قوم کی حفاظت کرنا اس حکومت کا بھی اتنا ہی فرض ہے جتنا ہمارا فرض ہے. تو ہمیں اس کو سب کو مل کے اس پہ ایکٹ کرنا پڑے گا اور امپلیمنٹ کرنا پڑے گا. یہ نہیں ہے کہ صرف ہم کانفرنسز کر کے اپنے دعوے بتائیں کہ اس کو یوں کر لیا جائے اور یوں حل کر لیا جائے. ہمیں امپلیمنٹ کر کے اپنے آپ کو اتنا سیکیور نیشن بنانا پڑے گا تاکہ ہم اس کاؤنٹر ٹیررزم کا مقابلہ کر سکیں. بہت شکریہ آپ کا. ناظرین وقت تھو ہے بریک جو ॻाल्हायूं था ब्रेक खां पोइ. वेलकम बैक नाज़रीन हिन वक़्तु असां सां जमियत उलमा इस्लाम जगवाण मौलाना ताज मोहम्मद नायूं लाइन ते मौजूदु आहे. साणस ॻाल्हाईंदासीं. हेलो अस्सलाम वालेकुम. वालेकुम सलाम. मौलाना साहब ई जेको सिंध में दहशत गर्दी जी हिकिड़ी नई लहर जेका पखिड़िजी वई आहे सिंध जूं में जेके औलियान ऐं बुज़ुर्गनि जी दरगाहुनि ते मज़ारनि ते जेके हमला कया पिया वञनि इन दहशतगर्द कार्रवाइनि ते तव्हां छा चवंदो, कीअं पिया ॾिसो इन्हनि खे? सभ खां पहिरीं त मां इन वाक़िअनि जी मज़म्मत करियां थो त सिंध जे अंदरि पहिरियां साईं हुसैन शाह जे दरगाह गाॾी ते हमलो थियो. उन खां पोइ शिकारपुर में साईं हाजन शाह जी दरगाह ते हमलो थियो. इन खां अॻु में तव्हां वठो त कराची जे अंदरि ॿिनि मुफ़्तियुनि खे सरेआम शार फैसल जेके कराची जी मशहूरु शार आहे उनखे सरेआम दहशतगर्दनि गोलियूं हणी उनखे शहीद कयो. इन सभिनी वाक़िअनि जी मज़म्मत करियूं था ऐं चऊं था त हुकूमत जी मुकम्मल नाकाम आहे. ऐं पर मां ईअं चवंदुसि इहो सभु कुझु जेको थी रहे पियो सिंध जे अंदरि उहो गवर्नमेंट जी मर्ज़ी थी रहे पियो ऐं ॼाणी बुझी करे हे फ़िरके वारे थियणु चाहिनि था. कॾहिं शिया सुन्नी फ़साद करण जो तरीक़ा इख़्तियार कनि था त कॾहिं देवबंदी बरेलवी जो विहारण जी कोशिशि कनि पिया. ऐं मां सम्झां थो इहा हिकिड़ी साज़िश आहे मज़हबी माण्हुनि जे ख़िलाफ़ ऐं मुफ़्तियुनि जे ख़िलाफ़. हे जेके दरगाहनि वारा हूंदा आहिनि दुआ ॾियण वारा हूंदा आहिनि मुफ़्ती साहिब मसाइल ॿुधाइण पढ़ण वारा माण्हू हूंदा आहिनि ऐं बेज़रर माण्हू हूंदा आहिनि जॾहिं के इंसान खे के शइ गॾु कोयो न उनखे बिना गुनाह टारगेट बनाए वञे थो. ऐं गवर्नमेंट जी ना हली आहे ऐं गवर्नमेंट मां सम्झां थो ख़ुदि न मुल्क आहे. मौलाना साहब सिंध जूं दरगाहूं जिते सिंध जा जेके माण्हू आहिनि अक़ीदत जे इज़हार तौरु अचनि था, पंहिंजूं मुरादूं पंहिंजूं बासूं खणी अचनि था, सिंध जा इहे बुज़ुर्ग अमुन ऐं मोहबत जो दर्स ॾेई विया आहिनि. उते इन तरह जूं कार्रवायूं जेके थियनि थियूं इहे कहिड़ी दहशतगर्दी तरफ़ इशारो कनि थियूं? इहो कहिड़ो ख़तरो आहे, कहिड़ो साइरो आहे जेको हिन वक़्तु वॼी रहियो आहे? असल ॻाल्हि छा आहे त असांजो पाकिस्तान में बैरूनी मुदाख़लत तमामु वधी वई आहे ऐं हुकूमत सिर्फ़ु काफ़िली जी तर्ज़ ते हलाई वञे पई. जॾहिं मुशर्रफ हलाई पई काफ़िली वारनि खे वज़ाहतूं ॾियूं बाक़ी उहे कुझु न करे सघिया मुल्क जे लाइ काफ़िली वारा. हाणे पीपल पार्टी जा दोस्त बि मुशर्रफ जे नक्शे क़दम ते ऐं काफ़िली नक्शे क़दम ते हलनि था ऐं जे गवर्नमेंट संजीदे थिए त इन वाक़िअनि जी रोकथाम थी सघे थी. लेकिन मां पाण इहो ई चयो त दुआ ॾियण वारा माण्हू उनखे छो टारगेट बनाए वञे थो? कहिड़ी तरह सां मौलाना साहब इन्हनि वाक़िअनि खे रोके सघे थो? छा करणु घुर्जे त इहे वाक़िआ इते ई रुकिजी सघनि, वधीक इहा लहर जेका आहे सा दहशतगर्दी जी पखिड़िजी न सघे? जेसि ताईं असांजी गवर्नमेंट सचाई न ॾेखारींदी तेसि ताईं वाक़िआ नथा रुकी सघनि.
गवर्नमेंट छा जे लाइ हूंदी आहे? अमन अमान जे बाल तव्हां कंहिं ज़िले में कंहिं शहर में गवर्नमेंट घटि थी आहे ऐं हिते हैदराबाद में शहर में बि कुझु सियासती फसाद करण जी कोशिशि कई वई, लेकिन गवर्नमेंट जो को नुमाइंदो असांखे ॾिसण में कोन आयो। आलमनि पंहिंजे सतह ते उहा असां फिरकेवारी नथा फैलाइण चाहियूं, अमन अमान क़ाइमु रखनि था। इहो सभु गवर्नमेंट जो कमु हूंदो आहे। गवर्नमेंट जॾहिं हथ कढी वञे त पोइ ईअं थींदो। गवर्नमेंट खे ख़ाली आहे तव्हां बस खाओ वज़ारतूं कयो, बाक़ी अंदरि असां छा बि करियूं, तव्हां न कुझु करियो आहे। मां यकीन सां चवां थो को मुस्लमान दरगाह ते हमलो कोन थो करे सघे, को मुस्लमान किसी के आलमदीन ते हमलो कोन थो करे सघे। इहे एजेंटनि मग़रब जा एजेंटनि मग़रब जी तनख़्वाह ते हलनि था, जेके माण्हू मारनि पिया। गवर्नमेंट खे सभु इल्मु आहे पर ख़ामोश आहिनि। वॾी महिरबानी आहे जी मौलाना साहब। ठीकु। नाज़रीन, मौलाना ताज मोहम्मद नाइम असां सां लाइन ते मौजूदु हो। असां सभिनी खे गॾिजी इन दहशतगर्दी जी लहर खे इते ई रोकणो पवंदो, इन जी पाड़ इते ई पटणी पवंदी त जीअं इहा अॻिते वधी न सघे। इन लाइ असां सभिनी खे पंहिंजो पंहिंजो किरदारु अदा करणो पवंदो। असांखे मोहतात रहणो पवंदो। असांजे आस पास जेके माण्हू घुमनि था उन्हनि जी सरगर्मियुनि ते, मशकूक सरगर्मियुनि ते ऐं मशकूक माण्हुनि ते असांखे नज़र रखणी पवंदी। नाज़रीन, सिंध धरती जिते शाह लतीफ़ जी सदा हुजे त साईं सदाईं करीम मथे सिंध सुकार, दोस्त मिठा दिलदार आलम सभु आबाद करी जूं सदाऊं हुजनि। जिते कलंदर जी नगरीअ में शोबान जे महीने में जॾहिं मेलो लॻंदो हुजे त उते हर नसल, हर मज़हब, हर फ़िरके सां तालुक़ रखंदड़ माण्हू ईंदा हुजनि। उते दरगाहुनि ते दहशतगर्द हमला थियण न रुॻो अमुन अमान जो मसइलो आहे, पर सिंध में हिकिड़ी ख़तरनाक दहशतगर्दी जी लहर पिणु आहे जंहिंखे मुनज़िम हिकमत अमली सां असांखे इते ई रोकणो पवंदो त जीअं इहा लहर अॻियां वधी न सघे। नाज़रीन, हिन वक़्तु असां सां लाइन ते हकीम ग़ुलाम बुरड़ो साहब मौजूदु आहिनि, फ़क़ीर दरगाह हुसैनाबाद जा। हेलो, वालेकुम सलाम जी। छा चवंदो जेको दरगाह ते हमलो कयो वियो आहे, कहिड़े क़िस्म जी दहशतगर्दी आहे, छा चवणु चाहींदो तव्हां इन ते? बेसिकली असांजे मुर्शिद करीम आला हज़रत साईं सैयद ग़ुलाम हुसैन शाह बुखारी जेके दरगाह अलिया हुसैनाबाद शरीफ़ कंबर जा बानी आहिनि ऐं असांजे जमायत अहल सुन्नत हुसैनिया नक्शबंदी जा रूहानी पेशवा आहिनि, उन साईं जो जिस्न ईद मिलादुन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे बारे में प्रोग्राम हुयो ॻोठ अहमददीन ग्रोही लग जेकबाद ऐं साईं जन वञी रहिया हुया त उन ॻोठ खां पहिरीं थोरे पंध ते रस्ते में असांजे मुर्शिद करीम ते रिमोट कंट्रोल बम सां हमलो कयो वियो, जेको गाॾी खे निशानो बनायो वियो। उन गाॾी जेका आहे उहा सॼी ख़तम थी चुकी आहे ऐं असांजे मुर्शिद करीम सां गॾु वेठल जेके असांजे साहिबज़ादा असांजा पोटरा हुया, असांजे आलिम सैयद शफीक अहमद शाह साहिबज़ादा, उहे शहीद थी विया आहिनि ऐं असांजा उन सां गॾु वेठल जेके ख़ादमीन हुया हाफ़िज़ बशीर अहमद ऐं मोहम्मद हुसैन ऐं ॿिया 10 ॼणा ज़ख़्मी थिया आहिनि। बेसिकली ही उहो मतिलबु आहे हमिलो आहे जेको असांजे मुस्लमाननि में भाईचारे ऐं नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो जेको शान बयानु कनि था असांजा मुर्शिद करीम, ही उन जूं मुख़ालिफ़ क़ुवतूं आहिनि जेके नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा गुस्ताख़ आहिनि। ही उन्हनि जी कार्रवाई आहे जिन खे इहा ॻाल्हि पसंदि कोन आहे, जिन खे सलातो सलाम पसंदि कोन्हे ऐं जिन खे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे शान जेको असांजा मुर्शिद करीम दर्स ॾेई रहिया आहिनि ऐं उम्मत मुस्लिमा खे इहो पैगाम पहुचाए रहिया आहिनि, उन जी जेका ॻाल्हि आहे उनखे पसंदि कोन आई। उहे क़ुवतूं आहिनि जेके नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी शान जा गुस्ताख़ आहिनि। वॾी महिरबानी अवां जी। नाज़रीन, प्रोग्राम जो वक़्तु थोरो आहे, वधीक न ते खोड़ सारो ॻाल्हाइणो हुयो पर प्रोग्राम जो वक़्तु पूरो थियण वारो आहे। वेंदे वेंदे वरी वही ॻाल्हि कंदासीं त सिंध जूं दरगाहूं जिते माई भाॻीअ जूं सदाऊं भिट जा भिटाई, भिट ते वसई नूर मुंहिंजूं तो पुॼायूं, ऐं उहा ई धरती जिते सूफ़ी मंश सचल सरमस्त शाह इनायत शहीद मेहदी शाह जानण चन, जिते जेकी जिन मोहबतनि जा दर्स ॾिना हुजनि, जेका सिंध जी धरती जा रवासी पंहिंजा मज़हबी ॾिण, पंहिंजा मेला मलाखड़ा, चाहे उहे मुहर्रम जा आशूरा हुजनि या ईद मिलादुन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा मिलाद हुजनि, बिना कंहिं फ़र्क़ जे गॾिजी मल्हाईंदा हुजनि, पाण में को फ़र्क़ु न रखंदा हुजनि, या साध बेले में थींदड़ रस्मूं हुजनि या लाल जी नगरी में लॻंदड़ मेलो हुजे, असां सभिनी खे गॾिजी इन दहशतगर्दी ख़िलाफ़ विढ़णो पवंदो त जीअं सिंध जी जेका सुञाणप रही आहे अमुन मोहबत ऐं भाईचारे जे हवाले सां, उन सुञाणप खे असां सभु बरक़रार रखी सघूं। उन में असां सभिनी खे पंहिंजो पंहिंजो किरदारु अदा करणो पवंदो ऐं ज़िमेदारी सां अहिड़नि माण्हुनि ते नज़र रखणी पवंदी, अहिड़नि मशकूक सरगर्मियुनि ते नज़र रखणी पवंदी त जीअं असां सिंध जी तरफ़ जेका
जेका दहशतगर्दी जी लहर वधी रही आहे इन खे इते ई रोके सघूं ऐं पुलिस खे बि इन में पंहिंजो किरदारु अदा करणो पवंदो, अहिड़ी हिकमत अमली जोड़नी पवंदी त जीअं भरपूर अंदाज़ में अहिड़नि दहशतगर्दनि ख़िलाफ़ कार्रवाई थी सघे, उहे कानून जे शिकंजे में अची सघनि, उन्हनि खे सज़ाऊं मिली सघनि त जीअं आईंदा इन तरह जूं कार्रवायूं न थी सघनि। सुभाणे ताईं पंहिंजी मेज़बान सबिन मेमण खे ॾींदा इजाज़त। अल्लाह वाही।